एक डोकरी हती, एक डोकरी रे एकाएक छोकरो हतो। तो छोकरो हतो जको अतरो कलकणो हतो, अतरो कलकणो हतो के सरवरिया री पाळ माथे जाई ने हेटो बेतो। अन कोई पाणी भरवा आवती बेरो, के मटका फोड़ावतो रोज डेली। हमें रोज डेली वे डेली मटका बा फोड़ावे। ने होज रो घरे आवे, घरे आवे ने माँ ने के, के आई माँ, के हो, आई माँ, मो एक ही सुआ पर है। तो के थो दीकरा एक कोन हतो, तो के थारे एक बेन ही हती। हाँ। तो मारे बेन ही हती? के हाँ। तो के मारी बेन कटे? तो के वा तो बेटा भगवान रे घरे। इयो को रोज मटका फोड़ावे, पाछो जाए हवार नो मटका फोड़ावे। एक पणिया ही बापड़ी रोज परेशान हुई। वणे कियो, वणे ये कहता बोलता बोली के अटे अटे एड़ो री रो आकरो वे, अटे अटे मटका फोड़ावे। तो देखो नी जाइन थारी बेन ने वटां ती लाव, के रगस लेगी थी जो वटां। ओहो। तो के मारी बेन ने रगस? के हाँ। आयो घरे। घरे आवन की, माँ, के हाँ। तो मारी बेन कटे? तो के बेटा थारी बेन भगवान रे घरे। ना माँ, तो कूड़ बोले री है। बेन कटे? तो के बेन तो बेटा रे, तो नैनो हतो। नैनो हतो जद थे रगस लेगी थी मने। इयो के हाँ। तो के मो जाऊं बेन ने लेवा। लारे जाऊं मो तो। हमें लेतो एक घोड़ो, चढ़ियो माथे। हमें निकलियो वटा ती। आलियो, आलियो गियो, धके गियो ने एक वानरो आवे दाल खातो खातो। अरे। वानरा रे हाथ में दाल, दाल खातो खातो आवे। पूछी के, आ भाई हन जाए? तो के मूं जाऊं के मारी बेन रे लारे। के कियो? तो मारी बेन ने रगस उठावे लेन गियो, लेवा जाऊं। तो के मूं हालूं हाथे। तो के ना, नी हालणो हाथे। थारा वटे का काम वानरा रो? तो के ना सा, मूं तो हालूं थारा हाथे। तो आ दाल खाता वन, तो नी हालूं। तो के दे आगी। खाई दाल। तो मैं तो हालूं हाथे। तो के कियो? तो ना दीदो। तो के तो मैं दाल पाछे दो। आई दाल में कटा लावी दे रनकट नी। तो के मर आगो हाथे। जे हालता हालिया गया, हालिया गया, धके गया के एक वेरो आयो। पण वेरा माथे बापड़ा हैंग खोन करे तो हेत री बादुड़ी। के वणने पूछे, ए भाई को, आ हेत री मूली ना रो खांसी। अने हैंग पटका पटको करे। के ना रे डोपा, मनी मरावी कटी। तो ना, मत जाऊ। नी जाणो। तो लाओ मारी दाल पासी। हमें दाल कटा लावे दे बावड़ो। तो के मर पो आगू। गियो जको पड़ियो, मन को हमें जो हेत री उपाड़ दे हो रे जी। वानरो तो नाटो फटक। धके गया के विवाह। विवाह में बाजे ढोल। ढोल बाजे, एक वने पाछा वने पूछी, अरे भाया, के हो? तो ढोल बाजे, ढोल लेने आओ। तो ढोल ने थारे का कोई माथा में फोड़ी? के ना, मैं तो ढोल लेने, नी जावा दो, तो लाओ मारी दाल पास। तो के मर पो आगू। गियो बेटे। ढोल लेने आयो, जड़ पावे ने ढगो। अतरा मन को मैं थी। लेने आयो ने थोड़को धके गियो। थोड़को धके गियो के एक आवे छोकरी भातो लेन। जो वने पाए काऊं के दी। हाँ। दूण भरियोड़ी माथा माथे उपाड़ी। लेन आतो जितरे वने पूछी पाछो भाया ने। का भाया को? तो मो दूणको लूं रो। तो थारे दूणका काऊं करी? माथा में फोड़ी? के ना, मो तो लेन नी जावा दो तो लाओ मारी दाल पासी। तो के मर पो आगो जा। गियो जो दूणको झड़पावे लेन आई। थोड़का धके गया। थोड़का धके गया के जिया तो बटे बैठा बैठा भी गड़े काव केंद्र, हलवाणी। हलवाणी करतो तो एक आदमी जको पूछियो, का भाया, कहो, ये भाइयो हलवाणी हो घरे, एक हलवाणी लेना और, तो थारे काव करी, माथा में फोड़ी। हलवाणी की थारे गोतल निकाल दी, कि ना मतलब लेना उठ। हमें मतलब लेना ये बड़ा हलवाणी। थोड़का धके गया, उबो गदीड़ो। गदीड़ो उबो का, ए भाया को, ओ गदीड़ो दूर आते। तो हमें गद्या ने काव करी, थे तो मारा थे तो घरा ती रवाने हुए जे मारा दिमाग खराब करनो मोड़ी। थों के आवरण गद्या माथे, मु जाऊं घोड़ा माथे। वो सड़ियो गद्या माथे गया बटे। जे तो रागस रे आयो घर। रागस रे घरे गया, देखी वनी बेन वटे कैद कीदुड़ी। ओहो। बेन ने जाइन पूछियो। ए नाम काऊं? के मारो फलाणो नाम है, मु फलाणा गांव में फलाणा री बेटी हूँ। तो के मु थारो भाई हूँ। तो के मु थारो भाई है, पक्को? के हाँ। बेन दुखी रोवा। तो के थे अठे नी आवणो, तो रागस पा खाई। आवी जरी। तो वानरे कियो के भाई होस मती कर, था भाई ने रागस नी खाए। तो के नी खाए? के हाँ। तो के मैं नी सोच उबी रहणो नी, ऊपर हालो पाक। सत माथे। पछे देखो विचार। अरे। हमें गया सत माथे, हैंग वे साजन सामान लेन आयो, हैंग लेन चढ़िया ऊपर वानरो। हमें ऊपर बैठा बैठा वातां करे के राकेश आइयो घरे। भाळियो के आज तो के माणस गंदा वे। पूछी भाई ऊपर कोण है? तो के नीसो कोण है? तो नीसो तो मूं राकेश। तो ऊपर राकेश रो बाप भड़ राकेश। ओहो। के राकेश विचार कीधो री, राकेश रो बाप भड़ राकेश। तो के नोक थारो बाल, तो के नोक थारो बाल, निचला ने कियो। के राकेश तोड़न फेंकियो तो कोक बाल ऊपर। वणे वा हेतरी लेता ही वांदरे ठोकी नी ढड़ी। के राकेश भड़कोणो। अरे रे रे रे, अणो बाल ही अतरो मोटो ही। वास्तव में है तो कोई भड़ राकेश। तो के थारो दांत फेंक। तो के थारो दांत फेंक। के राकेश तोड़न फेंकियो दांत। के वणे है जी हळवाणी ठोकी माथा रे में भाई। अरे भाई, एड़ो ओजू दांत अणो। वो खुद केड़ो मोटो भाई, ने बाल अतरो मोटो, ने दांत अतरो मोटो। अरे। तो हमें कीकर करो? राकेश कियो, तो के थू थूक, तो के निचला थू थूक, के वणे थूकियो थोड़को, के वणे बात दे यार नहीं है जी माथी खाली कीधी। के राकेश विचार कीधु री हो, है तो कोई भड़ राकेश आपो दी ओजू। तो के थारी जू फेंक, तो के थारी जू फेंक। के वणे माथा में नी जारी हो जाई तो की जू फेंक। के वणे वा गदेड़ी हती, है जी ठोकी नीची भाई। के वणे की अबे माथा में जू एड़ी मोटी मोटी एक। राकेश भड़कोणो। भड़कोणो कियो के थू हंस, के थू हंस। के वो हंसी, हा, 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 हा। के वणे एक लादी डोल कीधे दबीड़ा दबीड़, राकेश तो भड़कोणो तो नाठो वठा ती। राकेश की आपां तो खादा। फाटी तले नाठो राकेश तो वठा ती। दखे तो राकेश ने लारे वांदरो। पड़िया लारे तो वो राकेश नाठो गियो। ठेठ गियो ही राकेश भड़की जी नमू। पछे जको बेन ने बोली गियो घरे। आ बात हुई पूरी। अगर थाने हकरी लागी वे तो लाइक, कमेंट, शेयर करो, मारे चैनल ने सब्सक्राइब करो। धन्यवाद सा।